येशू ख्रीष्ट थुकथं बूगु खः। वय्‌कःया मां मरियमयात योसेफं ब्याहा याना यंके न्ह्यः क्वःछिना जक तःबलय् हे पवित्र आत्‍मापाखें प्‍वाथय् दत। मरियमया भाःत जुइम्‍ह तसकं धर्मीम्‍ह मनू जूगुलिं मरियमयात बेइज्‍जत मयासें दुने दुने त्‍वःता छ्वयेगु बिचाः यात। योसेफं थथे बिचाः यानाच्‍वंबलय् वयात म्हगसय् प्रभुया छम्‍ह स्‍वर्गदूतं वयाः थथे धाल, दाऊदया सन्‍तान योसेफ, मरियमयात ब्‍याहा यायेत ग्‍याये मते। पवित्र आत्‍मापाखें वया प्‍वाथय् दुगु खः। मरियमं काय् छम्‍ह बुइकी, अले छं व मचायागु नां येशू ति, छाय्‌धाःसा वय्‌कलं थः मनूतय्‌त पापं छुतय् यानादी। परमप्रभुं अगमवक्तापाखें धयादीगु खँ पूवनेत हे थथे जूवःगु खः। थथे च्‍वयातःगु दु, ब्‍याहा मयाःनिम्‍ह छम्‍ह मिसां काय् बुइकी, वय्‌कःया नां इम्‍मानुएल तइ। इम्‍मानुएल धाःगु परमेश्‍वर झी नाप दु धइगु खः। न्‍ह्यलं चाये धुंकाः योसेफं स्‍वर्गदूतं धाःथें यात। वं थः कलाः जुइम्‍ह मरियमयात थःगु छेँय् हल। अय्‌नं मचा मबूतले मरियम नाप मद्यं। अले मचा बुइ धुंकाः योसेफं वयागु नां येशू तल। मत्ती 2 अध्‍याय। हेरोद जुजुया इलय् यहूदियाया बेथलेहेम धाःगु गामय् येशू बूगु खः। येशू बुइ धुंकाः पुर्बपाखें ज्‍योतिषीत वय्‌कःयात यरूशलेमय् स्वः वल। अले इमिसं मनूतय्‌के थथे धकाः न्‍यन, यहूदीतय् जुजु जुयाः बूम्‍ह गन दु? वय्‌कः बूगु खँ सीकेगु छगः नगु पुर्बय् खनागुलिं वय्‌कःयात दर्शन यायेत जिपिं थन वयागु खः। थ्‍व खँ न्‍यनाः हेरोद जुजुया तसकं नुगः भाडाभाडा मिन। यरूशलेमय् च्‍वंपिं फुक्‍क मनूत नं ग्‍यात। उकिं हेरोद जुजुं तःधंपिं पुजाहारीतय्‌त व शास्‍त्रीतय्‌त सःताः थथे न्‍यन, मुक्ति बीम्‍ह ख्रीष्‍ट गन बुइगु? अले इमिसं थथे धकाः लिसः बिल, यहूदियायागु बेथलेहेमय् दु, छाय्‌धाःसा थ्‍व खँ छम्‍ह अगमवक्तां नं थथे च्‍वया थकूगु दु, हे यहूदियाया बेथलेहेम, छ यहूदियाया जुजुपिनिगु न्‍ह्यःने छुं कथं नं चिधं मजू, छाय्‌धाःसा छंगुपाखें छम्‍ह तःधंम्‍ह जुजु पिहां वइतिनि। व जिमि मनू इस्राएलीतय् जवाः जुइतिनि। अले हेरोदं पुर्बं वःपिं ज्‍योतिषीतय्‌त सुनानं मसीक सःताः न्‍यनेकने यानाः नगु खने दुगु ई सीका काल। अले इमित थथे धकाः बेथलेहेमय् छ्वल, छिकपिं वनाः मचायागु खँ बांलाक सीकाः जितः कं झासँ। अले जि नं वनाः दर्शन याः वने। जुजुयागु खँ न्‍यनाः इपिं अनं वन। इमिसं पुर्बय् खंगु नगु हानं खने दय्‌कः वल। व नगु न्‍ह्यज्‍यांज्‍यां वनाः मचा दुगु थासय् थ्‍यंकादित। व नगु खनाः इपिं तसकं लय्‌ताल। अन थ्‍यंकाः इपिं छेँय् दुहां वनाः मचायात मरियमया मुलय् तयातःगु खन। अले इमिसं क्‍वछुनाः वय्‌कःयात भागि यात। अले थःथःगु कन्तुर चाय्‌काः लुँ, नस्‍वाःगु गुंगू व मुर्र लिकयाः छाल। म्हगसय् इमित हेरोदयाथाय् वने मते धकाः परमेश्‍वरं उजं बियादिल। अय्‌जूगुलिं इपिं मेगु हे लँपु जुयाः थःथःगु देशय् लिहां वन। ज्‍योतिषीत वने धुंकाः योसेफयात म्हगसय् प्रभुया छम्‍ह स्‍वर्गदूतं थथे धाल, दँ, मचा व वया मांयात ब्‍वनाः याकनं हे मिश्र देशय् बिस्‍युं हुँ। लिहां वयेत मधातले छिपिं अन हे च्‍वँ, छाय्‌धाःसा हेरोदं मचायात स्‍यायेत स्‍वयाच्‍वंगु दु। अले योसेफ मचा व मांम्‍हय्‌सित ब्‍वनाः चां चां हे मिश्र देशय् बिस्‍युं वन। हेरोद जुजु मसीतले इपिं अन हे च्‍वनाच्‍वन। जिं थः काय्‌यात मिश्र देशं सःता धकाः परमप्रभुं अगमवक्तायात धाय्‌कादीगु खँ थुकथं पूवन। ज्‍योतिषीतय्‌सं थथे झंगःलाःगु सीकाः हेरोद तमं मि जुल। अले ज्‍योतिषीतय्‌पाखें नगु खने दुगु ई सीकातःगु दुगुलिं व हे स्‍वयाः हेरोदं बेथलेहेमय् व वया जःखः च्‍वंगु थासय् च्‍वंपिं 2 दँ व 2 दँ क्‍वय्‌यापिं मिजंमस्तय्‌त स्‍याकेबिल। थुकथं यर्मिया अगमवक्तां धयाथकूगु खँ पूवन। रामाय् नुगः हे तज्‍याइ थें च्‍वंक ख्वःसः ताये दत। राहेल थः मस्तय्‌त लुमंकाः ख्वयाच्‍वन। वयात सुनानं दिके मफुत, छाय्‌धाःसा वया मस्त स्‍याये धुंकल। हेरोद जुजु सी धुंकाः मिश्र देशय् च्वनाच्वंम्ह योसेफयात म्हगसय् प्रभुयाम्ह छम्ह स्वर्गदूतं थथे धाल – दँ, मचा व मांम्हय्‌सित ब्वनाः इस्राएल देशय् लिहां हुँ। मचायात स्यायेत स्वःपिं मनूत सी धुंकल।